गीत बुधायो बहरहाल मामलो कानून जो ऐं सिंध आहे सादड़ी उन करे सोचे पई कीअं जुदा तोखे करे ऐं वञण वारा ॿुधाए छा अखियुनि में लुड़क पोए या गुलनि जा हार पाए अलविदा तोखे करे। मौक़े जी मुनासिबत सां साईं हाफ़िज़ साहब वेठा आहिनि तो आउं तव्हांखे हाफ़िज़ जो हिकिड़ो गीत थो ॿुधायां पर अथो डप वारो इहो ख़्यालु कयो। असां न कंहिंजे अचर पचर में अज़ल आहियूं अधूरा माण्हू असां झोलियूं जबर सां भरियल असां झोलियूं जबर सां भरियल असांखे ॾिसंदे कंवल कुमार असां न कंहिंजे अचर पचर में असां न कंहिंजे अचर पचर में पूरा मुंहिंजा कसाही थींदा उते अबे जल्दी कर पूरा मुंहिंजा कसाही थींदा उते मूंखां पुछा थींदी उन्हनि खे चवंदसि उतां अचां पियो जिते त सच ते घुमे थो भाणो असां न कंहिंजी अचर पचर में अज़ल खां आहियूं अधूरा माण्हू। मलाक साईं ख़बर हिते को जेल मेल थाना आहे या तो कोन्हे जिया पे वारो जहान आहे या हिते कंहिंजी गुलामी हूंदी उतां जो भाई हिते पहुतो हिते त कोन्हे को ठाणो असां न कंहिंजी अचर पचर में अज़ल खां आहियूं अधूरा माण्हू। हयात पूरी हया में गुज़री मगर हरामी पोए पिया हयात पूरी हया में गुज़री मगर हरामी पोए पिया हालत सच्ची पे हाथ जॾहिं होता कस कयो हलाणो असां न कंहिंजी अचर पचर में अज़ल खां आहियूं अधूरा माण्हू। अल्लाह दाई मचां दायूं दुख ॾिसनि मूंसां मुंहुं पिणी घोड़ाई भाई। Now I would like to invite Dr. Anwar Ali Almani Sahib